नमस्ते प्रिय दर्शक बंधु मु आपनकर प्रिय ज्योतिर्विद वास्तुशास्त्रविद श्री विनय कुमार नायक। सर्वप्रथमे मो चैनल आस्ट्रो विनायक को आपण मान हार्दिक हार्दिक अभिनंदन। प्रिय दर्शक बंधु अनेक जगार घर देखि जिबा बेले गोटे बड़ समस्या आसी थाए। किछि लोकंकर घर निर्माणाधीन थाई आउ अधिका उठी पारे नाही। कहार प्लिंथ ठारू बंद हो जाए, ग्रिड बीम ठारू बंद हो जाए, कहार छात पतन पर्यंत जाए। तो एमती कहारी मध्य झरका खोलिबा पूर्वरु गृह काम अधार रही जाए। एमती क्षेत्र में अनेक गुड़िया समस्या थाए। आपण मान आगे उपस्थापन कले आपण माने छोट छोट समस्या गुड़िक हे तो निजे जानीपारे एवं आपण घर समस्या को समाधान करें। तेबे यार छोट छोट केते गुड़िए समस्या रही जो समस्यार अति सहज समाधान मध्य रही। सर्वप्रथमे आपण दृष्टि दियंतु घरटी निर्माण करने पूर्व प्रथमे क्षेत्रफल को बंधन करा जाए बा दैर्घ्य प्रस्थ को नहीं गोटे बंध तैयारी करा जाए जहाँकि घर उपयोगी 8 गोटी बंध मध्यरु गजबंधर तैयारी होता है। जदि कर्तांकर राशि नक्षत्र रे बंधटी उपयुक्त थाए बा ठीक सुझु थाए तेबे गृह काम निश्चय त्वरान्वित हब। जदि बंधर कौन सी व्यतिक्रम थाए बा भूल थाए तेबे घर काम किछि बाट उठी आ उठिबा नाही। तेणु यही परिस्थिति रे आपण गृह बंध को मापंतु। उपयुक्त ज्योतिर्विद वास्तुशास्त्रविद को डाकंतु। यह को सठिक भाव गृहकर्ता को नहीं तार बंधटी तैयारी करंतु। देखिए गृह कार्य त्वरान्वित हब। द्वितीय कथाटी जो दिन आम गृह निर्माण करिबा बा शुभ दबा से दिनटी तिथि बार नक्षत्र एवं गृहकर्तांकर रवि शुद्धि गुरु शुद्धि ठीक अच्छी कि नहीं। जदि यह ठीक न थाए तेबे आउ गोटे दिन आम निर्वाचन करने को पड़िबो जो दिन गृहकर्तार तिथि बार नक्षत्र रवि शुद्धि गुरु शुद्धि ए सब गुड़िक थिबा सहित पांजिरे गृहारंभ मध्य थिबा दरकार। से दिन गृहारंभ करंतु। देखिए गृह कार्य आगे जीव। आउ गोटे कथा है आमे केउठारे शुभ प्रदान करुचे। शुभ प्रदान करने पूर्व प्रथमतः नागर विचार करा जाय थाए। नागर अवस्थित विचार करा जाय थाए। आमे कुंडली नाग को देखि थाए तार लांज केउं दिगर अछि, तार मुंड केउं दिगर अछि, तार पृष्ठ केउं दिगर अछि। जदि सठिक स्थान चयन करी आमे शुभ देई थाए बा ए 3 गोटी दिग मारी नाग रही थाए तार विपरीत दिग अनाक्रांत जदि शुभ देई थाए तो भलो। जदि एथिरे समस्या अछि तेबे आपण कौन करिवे ना से शुभ पत्थर को काढ़ी दियंतु। नागर सठिक जगह को निरूपण करंतु। सही जगह रे पुनश्च नुआ शुभटीए दियंतु एवं दिया जाइथिबा शुभ पत्थर और विभिन्न सामग्री को नदी रे भसई दियंतु। आउ गोटे मुख्य दिग को ध्यान दियंतु। जदि गृह निर्माण कला बेले देखिए आपनकर पूर्व एवं उत्तर कोणर मिलन स्थल है ईशान्य कोण। ईशान्य कोण जदि उच्चा अछि यार विपरीत दिग पश्चिम एवं दक्षिण मिलन स्थल है नैऋत्य कोण। नैऋत्य कोण जदि नीचा अछि देखिए से घरटी मोटे उठिब नहीं। तेणु यार समाधान निहाती जरूरी एवं किभली भाव नैऋत्य कोणटी उच्चा हब तापाई व्यवस्था करने उचित। एमती केतेक स्थले घर भितर किछि नकारात्मक ऊर्जा थाए बा नेगेटिव ऊर्जा थाए।
ଯଥା ମାଟି ତଳେ ଥିବା ହାଡ଼ କଙ୍କାଳ, ଅଙ୍ଗାର, ପାଉଁଶ, ଧାତବ୍ୟ ଦ୍ରବ୍ୟ କିମ୍ବା କୌଣସି ମୂର୍ତ୍ତି ଯଦି ଥାଏ ତେବେ ବି ମଧ୍ୟ ଗୃହ କାର୍ଯ୍ୟ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଅଭିଜ୍ଞ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କୁ ଡାକି କାଙ୍କିଣୀ ପଦ୍ଧତି ମାଧ୍ୟମରେ ଏହାକୁ ନିରୂପଣ କରି ଯଦି ଶଲ୍ୟ ଉଦ୍ଧାର କରାଯାଏ ବା ଏସବୁ ଧାତୁ ବସ୍ତୁକୁ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇ ନୂତନ ମାଟିରେ ସେ ଭୂମିକୁ ପୋତି ଦିଆଯାଏ ତେବେ ଗୃହ ନିର୍ମାଣ ମଧ୍ୟ ଆଗେଇ ଯିବ। କେତେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖାଯାଏ ଯେ ଗୃହ ନିର୍ମାଣ ହେବା କ୍ଷଣି କିଛି ବାଟ ଉଠିଗଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଦ୍ୱାରବନ୍ଧ ଖୋଲା ଯାଉଛି ବା ଝରକା ଖୋଲା ଯାଉଛି ତା ପରଠାରୁ ଆଉ ଗୃହ ନିର୍ମାଣ ଆଗକୁ ଯାଏ ନାହିଁ। ଏହାର ମଧ୍ୟ କେତେକ କାରଣ ରହିଛି, ଯଥା ଦ୍ୱାରବନ୍ଧଟି ବା ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରଟିକି ପ୍ରଥମେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏହା ସଠିକ ଜାଗାରେ ଅଛି କି ନାହିଁ। ଯଦି ବାସ୍ତୁ ନିୟମ ଅନୁସାରେ ବା ବାସ୍ତୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅନୁସାରେ ସଠିକ ଜାଗାରେ ଥାଏ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ଯଦି ସଠିକ ଜାଗାରେ ନଥାଏ ଏହାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ। ଏବଂ କେତେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖାଯାଏ କିଛି କିଛି ଲୋକ ବିଦିଶା ପ୍ଲଟରେ ଗୃହ ଆରମ୍ଭ କରିଥାନ୍ତି, ଯାହାଫଳରେ କି ଦିଗର ସଠିକ ନିରୂପଣ କରିନପାରି ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଯେଉଁ ରୁମ୍ ଗୁଡ଼ିକ ରହିବା କଥା ତାହାର ବ୍ୟତିକ୍ରମତା ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ। ଧରନ୍ତୁ ଅଗ୍ନିକୋଣରେ ଜଳ ସମ୍ବନ୍ଧ ରଖିଦିଅନ୍ତି, ଠାକୁର ଘର ରଖିଦିଅନ୍ତି। ସେହିପରି ଯେଉଁ ଦିଗ ପାଇଁ ଯେଉଁ ଜିନିଷ ଆବଶ୍ୟକ ତାହା ସଠିକ ଭାବରେ ରହିନଥାଏ ଏବଂ ଏଠି ବି ବଡ଼ ସମସ୍ୟା ହୁଏ। ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ବି ଯଦି ଠିକ ଜାଗାରେ ନଥାଏ ସେ ବି ମଧ୍ୟ ଘର ନିର୍ମାଣରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ଏହାକୁ ସଠିକ ଚୟନ କରନ୍ତୁ, କମ୍ପାସ ଦ୍ୱାରା ଦିଗ ନିରୂପଣ କରି ସଠିକ ଜାଗାରେ ସଠିକ ଜିନିଷ ରଖନ୍ତୁ, ଦେଖିବେ ଗୃହ ନିର୍ମାଣ ଆଗେଇ ଯିବ। ଗୃହକର୍ତ୍ତାର ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ ଯଦି କିଛି ନକାରାତ୍ମକ ଗ୍ରହ ରହିଥାନ୍ତି ବା ନେଗେଟିଭ ଗ୍ରହ ରହିଥାନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଦିଗରେ ଆପଣ ବାଲି ସିମେଣ୍ଟ କେବେ ଗୋଳାନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ବାଲି ସିମେଣ୍ଟ ଗୋଳେଇବେ ତେବେ ଧୀରେ ଧୀରେ ଗୃହ କାର୍ଯ୍ୟ ବନ୍ଦ ହେଇଯିବ। ତେଣୁ ଏହାକୁ ନଜର ଦେଇ ଶୁଭ ଗ୍ରହଙ୍କ ଦିଗରେ ଆପଣ ବାଲି ସିମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ପୂର୍ବ ଉତ୍ତର ଈଶାନ୍ୟ କୋଣ, ପଶ୍ଚିମ ଦକ୍ଷିଣ ନୈಋତ୍ୟ କୋଣ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ବାଲି ସିମେଣ୍ଟ ଗୋଳାନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ଏହା କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଘର ତିଆରି କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ର ମେଟେରିଆଲ୍ସ ଯଥା ପଥର, ଇଟା, ବାଲି, ଚିପ୍ସ ଏସବୁ ଯଦି ଆପଣ ଈଶାନ୍ୟ କୋଣରେ ଗଦା କରିଛନ୍ତି ତେବେ ଏହାର ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ, ନହେଲେ କ୍ରମଶଃ ଘର କାମଟି ଧିମେଇ ଯିବ, ଧୀରେ ଧୀରେ ବନ୍ଦ ହେଇଯିବ। ଏହାକୁ ନୈಋତ୍ୟ କୋଣ ପଟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ। ଘର ନିର୍ମାଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟିଏ ମୁଖ୍ୟ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, କେବେ ହେଲେ ସେପ୍ଟିକ୍ ଟ୍ୟାଙ୍କ ଆଗ ଖୋଳିବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ସେପ୍ଟିକ୍ ଟ୍ୟାଙ୍କଟି ଆଗରୁ ଖୋଳି ଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ଘର କାର୍ଯ୍ୟ ଆଗେଇବ ନାହିଁ। ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖାଯାଏ ଘର ନିୟନ୍ତ ଖୋଳିବେ, ତେଣୁ ତା ସହିତ ଗୋଟିଏ ଖର୍ଚ୍ଚରେ ସେପ୍ଟିକ୍ ଟ୍ୟାଙ୍କ କରିଦିଅନ୍ତି। ଏହା ନିହାତି ଭୁଲ କଥା, ଏହା କରନ୍ତୁ ନାହିଁ। କିମ୍ବା ଘର ନିର୍ମାଣ ପାଇଁ ପାଣିର ଆବଶ୍ୟକତା ହୁଏ, କିଛି ଲୋକ ଜଳ ସମ୍ପ ବା ଜଳ ସମ୍ବନ୍ଧ ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି। ଏହା ଯେପରି ଅଗ୍ନିକୋଣ କିମ୍ବା ନୈಋତ୍ୟ କୋଣରେ ନ ହୁଏ ଏଥିପ୍ରତି ମଧ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ। ଯଦି ଏଭଳି ବ୍ୟତିକ୍ରମ କରିଛନ୍ତି ଏହାକୁ ବନ୍ଦ କରିଦିଅନ୍ତୁ, ତୁରନ୍ତ ସମାଧାନ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ସଠିକ ଭାବେ ବିଚାର କରି ଉପଯୁକ୍ତ ସ୍ଥାନରେ ଖୋଳି ନିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣ ଘର କାମଟି ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ତ୍ୱରାନ୍ୱିତ ହେଇଯିବ। ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ,
घर काम बंद होगापाई जो जो समस्या दायी रहे ताकू संक्षिप्त भाव आपण आगे उपस्थापन कली। जदि मो टिप्स टी भल लगी थाए तेबे लाइक करंतु, शेयर करंतु, सब्सक्राइब करने को भूलंतु नहीं। रहुची जय जगन्नाथ।